नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो श्याम सिनेमा, श्याम टॉकीज रायपुर में मैं खड़े हों। मोर पीछे आप मन देख सकत हो अमलेश नागेश के अवैया पिक्चर गुइयां 2। जोरदार जबरदस्त पिक्चर के आप मन पोस्टर मैं आप मन ला दिखात हों। बड़ सुग्घर पोस्टर यहाँ श्याम टॉकीज सिनेमा मा हवय। बिल्कुल संगवारी हो, 2 मई को पिक्चर आवत हे और बिल्कुल तैयारी जोन हे जोर शोर से चलत हे। आप मन लगातार देखत हो, मोहित साहू पिक्चर लेके लगातार अपडेट देवत हे अउ बड़ सुग्घर एखर गाना घलोक आगे। फिलहाल मैं आप मन ला पोस्टर दिखात हों, श्याम टॉकीज मा जोन पोस्टर लग चुके हे। एखर अलावा छत्तीसगढ़ के जोन जोन सिनेमा घर मा ये पिक्चर रिलीज होही, वहां वहां ये पोस्टर पहुंच गए। फिलहाल आप मन पोस्टर देखो, आप मन देख सकत हो अमलेश नागेश के जोरदार पोस्टर गुइयां 2 के, बिल्कुल खून से लथपथ हे। अउ संगे संग अनिकृति चौहान पहली अइसन पिक्चर हे जेमा हीरोइन घलोक फाइट मारते हुए नजर आही। संगे संग दीक्षा जायसवाल अउ प्रकाश अवस्थी भी एक नवा रूप में हमन ला पिक्चर में देखे बर मिलही। 2 मई को आवत हे, 2 मई 2025 से छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में पिक्चर रिलीज होही। अउ बिल्कुल आप मन देख सकत हो मोहित साहू के पिक्चर गुइयां 2। मोहित साहू के एक वीडियो आय रहिसे जो ये बोले रहिसे कि 2 मई के बाद जोन पिक्चर आही बिल्कुल पसीना पसीना हो जाही। फिलहाल देखना दिलचस्प होही कि पिक्चर कतना कुछ कलेक्शन करथे, लेकिन अभी यहाँ आप मन पोस्टर देखो अमलेश नागेश के, जोरदार जबरदस्त पोस्टर। गुइयां फर्स्ट आय रहिसे अउ ओखर पिक्चर भी गजब लोगन मन पसंद करे रहिसे। अमलेश नागेश के दीवानगी सिर चढ़ के बोले रहिसे सिनेमा घर मा। अउ फिर एक बार फिर से लगत हे कि अमलेश नागेश के जोन हम जतना भी वीडियो बनान, लोगन मन के खूब उत्सुकता रहिथे फिल्म ला लेके जानकारी जोन का कुछ होवत हेवे। अउ बिल्कुल संगवारी हो, अभी तक पिक्चर के दो गाना आए हे अउ बिल्कुल लोगन मन के खूब मया दुलार अउ प्यार मिलत हे। सोशल मीडिया मा, चाहे इंस्टाग्राम हो, चाहे अउ कोई अलग सोशल मीडिया प्लेटफॉर्म हो, लगातार गाना मा रील बनत हे। लोगन मन भक्कम मया दुलार अउ प्यार देवत हे अमलेश नागेश ला। अउ बिल्कुल अवैया 2 तारीख को, 2 मई को पिक्चर ला भरपूर मया दुलार अउ प्यार मिलही। अउ अमलेश नागेश के ये रूप आप मन देखो, बिल्कुल एकदम फाइट मारते हुए खून से लथपथ अनिकृति चौहान, दीक्षा जायसवाल, प्रकाश अवस्थी ये पोस्टर में नजर आए हे। अउ विलन के रूप में आप मन सब जानत हो एक्शन स्टार। तो संगवारी हो, बड़ सुग्घर पोस्टर आप मन देखे हो अमलेश नागेश के जोन 2 मई को आवत हेवे। एकदम गर्मी घलोक रही, काबर कि 2 मई तो आप सब्बो झन ला पता होही। तो बिल्कुल संगवारी हो, ये पिक्चर ला लेके जोन जानकारी आगू आही, सबले पहले आप तक पहुंचाए मैं कोशिश करूं। अउ फिलहाल मोहित साहू हा जोन बात कहे हे, जो 2 मई के पिक्चर जो आवत हे, ओखर बाद जोन एक बयान दे हे कि पसीना छूटने वाला है, एला लेके सतीश जैन का कुछ कहाथे, यहू मैं आप मन ला अपडेट दूहूं। अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के संग, तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।